बिलासपुर म किराए के मकान में रह के एक मेडिकल स्टोर में काम करने वाली लड़की के संग में छेड़छाड़ करने वाला आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हवय। ए मामला म सिविल लाइन थाना के प्रभारी प्रदीप आर्य ह बतइन कि एक युवती ह गांव ले आके बिलासपुर म किराए के मकान लेके रहत हे अउ मेडिकल स्टोर म काम करत हे। काली जब रात के 10 बजे मेडिकल स्टोर से काम करके ओह घर लौटत रहिस हे, तभे चांदनी चौक के तीर म बदमाश लड़का ह ओकर पीछा करिस अउ ओकर संग छेड़छाड़ करे के कोशिश करिस। लड़की कोनो तरह से बच के अपन घर लौट गे, तो लड़का ह घर में भी पहुंच के ओकर साथ मारपीट करना शुरू कर दे रहिस हे। मकान मालिक मन जइसने आइन, लड़का घर से भाग के बाहिर चले गे। लड़की ह तुरंत सिविल लाइन थाना पहुंच के रिपोर्ट दर्ज कराइस हे। पीड़िता थाना उपस्थित आकर रिपोर्ट दर्ज कराई कि कोई लड़का भूपेंद्र दुबे उर्फ गोलू नाम का लड़का, जो कुदूदंड में निवासरत है और उसका पड़ोसी है, वो बार बार आते जाते उसको पीछा करता है और पीछा कर बार बार उससे दोस्ती करने की बात कहता है और प्यार करता हूँ करके बोलता है। और अभी हाल ही में कल जब वो अपने मेडिकल स्टोर से वापस आ रही थी पीड़िता और घर जा रही थी, इसी दौरान रास्ते में रोककर उसके साथ फ़ोन नंबर दो, बात करना है, ऐसा कहने लगा। और उसने अपने दुकान के ऑनर को उसी समय फ़ोन करके बुलाया। ऑनर वहाँ पर आया, उसने ऑनर के साथ भी मारपीट की। उसके बाद पीड़िता अपने घर चली गई, जो पीछे जाते, पीछा करते हुए गोलू भी उसके घर पहुंचा और दरवाजे को जोर से धक्का मारते हुए खोला, जिससे पीड़िता के माथे में चोट आई। मुलायजा कराया गया और पीड़िता की रिपोर्ट पर अपराध पंजीबद्ध किया गया है और विवेचना की जा रही है। थाना प्रभारी के कहना है कि जौन आरोपी ला पकड़े गे हे, ओकर खिलाफ पहिली घलो कतकोन मामला दर्ज हो चुके हे अउ ओह पुलिस के रिकॉर्ड में निगरानी शुदा बदमाश हे। पुलिस ह आरोपी के खिलाफ मामला दर्ज करके ओला गिरफ्तार करके जेल भेज दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।